जबल अजो को डी आई रात इबलिन गुरो तुझे हवाले आ जेको पुछणो त इन असांजे बारे में न को पुछी वठ बाकी इन जी जिंदगी जो फैसलो सुबह जो अची मां कदस चेरखाना ये तुझा बलूगड़ा मुझो कुछ भी बिगाड़े नथा सघन सुठो थई तो मूंखे गोली हणी मारे छॾ मां चवां थो बात बंद कर मुंहिंजो बात जॾहिं पिंजरे में बंदो तो आहे न केतिरो बि उनखे ॾंद ॾेखारींदो आहे केर किथर केर शइ आहे ये तोखे ख़बर पइजी वेंदी मोर अटकालाऊं नादा अॼु राति मां हिते आहियां जेसिताईं हिन जी सॼी राति खल न लाहींदुसि न तेसिताईं मुंहिंजे दिलि खे सुकून न ईंदो ठीकु आहे मोर वारे वारे सां मलणी ॾिजोसि मलणी हाणे मां हलां थो घर अकेलो आहे मता का जानू शरारत करे सुभाणे सुबुह जो मां तव्हां वटि पहुची वेंदुसि बाक़ी हिकु ॻाल्हि ॿुधो हिनखे असुल उफट न मारजो बाक़ी मन बि ठीकु ठाक ॾेई छॾिजोसि जिंदा हूंदो पर आखिरी पसाहन में जॾहिं हिन जबल जो हथ हिन जे मथां हलो खाणे वांगुरु पिसजी वेंदो हिन खां सभु सचूं कराईंदुसि सुभाणे तुंहिंजे हवाले करे सघो तव्हां मुंहिंजो केर बनाए आयो मुई ॾण बिजली भी बंद करे वई आहे बुख भी ॾाढी लगी आहे उन्हें भी ॾाढी लगी अथन खुदा जी मार पवंदई मूं त कॾहिं सोचियो भी कोन हो त इहा ॾण मूंसां ईअं कंदी अहिड़ी ख़बर हुजे हा न त कमरे में ही न अचा मौला हाणे जल्दी वली के आण न त मां त मरी वेंदसि गर्मी में हाणे छा कयां हाणे छा कयां अकबर दिलदार अॼुकल्ह घर मां घटि थो निकिरे तुंहिंजे मुंहुं कोन थो ॾिसां ख़बर नथी पए सॼो ॾींहुं किथे थो गुज़ारे कमदार मूं भी इहा शिकायत कई दिलदार सां पर चए पियो त कुझु ॾींहं कमु आहे तव्हांखे टाइम कोन ॾींदुसि ख़बर अथई सॼो ॾींहुं गिटिन में रुलंदो थो वतई अॼु आयो गिटीअ में रुलण न ॾियोसि ख़राब न थी वञे इहो बाबा तूं सम्झाइसि असांजी किथे मञींदो दिलदार मथां नज़र रखणी पवंदी
मता कंहिंजो लोड़ो न लतारे पोइ रेट कसाए कढणा पवंदा। अचु दिलदार, तुझे ये रोज रोज अचण किथे मुझी बदनामी जो सबब न बणजे। बदनाम थींदासीं त जानू तोखे तलाक ॾींदो। तलाक? इहा बदवा त न ॾे दिलदार। छा जानूअ सां सॼी ज़िंदगी गुज़ारे सघंदी आहे? तलाक खां पोइ मूंखे केरु पंहिंजो कंदो? मूं तरफ़ तो हथ जो वधायो आहे। छा तोखे मुंहिंजे मथां एतबार न आहे? पंहिंजो करण चाहीं थो त पोइ बदनामी छो? तू जानू खे बि ख़त्म करे सघीं थो। जानूअ खे ख़त्म करणु त को मसलो ई न आहे, पर पोइ रहिस जो शक मूं तरफ़ ईंदो ऐं जेकॾहिं वरी तोखे मां पंहिंजो बणायो त पोइ रहिस जो शक यकीन में बदिलजी वेंदो। दिलदार, लाज़मी न आहे त जानू जे मथां तू ई हथियार सिधा करें। कंहिं ॿिए जे जड़े में बि मुंहुं ॾेई सघीस थो। मारिया, जानूअ खे विच मां हटाइण खां पोइ तूं पंहिंजे वाइदे तां फिरी त कोन वेंदी? मां हीणी ई कमज़ोर आहियां। जे तुंहिंजे वाइदे तां फिरी वियसि त छा तोखां जान छॾाए सघंदसि? छा पोइ तूं मूंखे माफ़ करे छॾींदे? दिलदार दरिया आहे जे चढ़े त बंद टोड़े बेला बोड़े। पोइ मुंहिंजो यकीन कर, तूं सिर्फ़ जानू खे रस्ते तां हटाए। ईअं सम्झ त जानू ॼाओ ई कोन हो। जानू जे क़त्ल जे इल्ज़ाम में रेस खां तोखे न मारायमि त मुंहिंजो नालो बि मारिया न आहे। जनत, जेकॾहिं यार न ॿीहर घर में पैर रखे न त टंगूं भञी छॾिजांसि। आऊं त पाणे न इंतजार में आहियां, या ॾाइण रुगो मुंहिंजे घर अचे त सही त ख़बर थी वठांसि। ॾे हाल अदा रखियल सां फोन ते ॻाल्हायो अथमि। अदानवर उते बि न आहे पतो ऐं सॼो ॻोठ रुली आयो आहियां। अदानवर जेको ॾस पतो ई न आहे। अनवर किथे? दुश्मननि जे रुख त न चढ़ी वियो? मौत तोखे हर हालत में अचणो आहे। आसान मौत तोखे तॾहिं मिलंदो जॾहिं तूं नाज़ा जो ॾस ॾींदे। जेकॾहिं तो नाज़ा जो ॾस न ॾिनो त पंहिंजे मौत खे मुश्किल मौत बनाए छॾींदे। मरण भी कोन ॾींदासीं। उधर नाज़ा खे
किथे लिकायो अथई चप्पल देख करे बुद्धड़ चाही थो तो पोइ बुद्ध माफ कयो मुझे माफ कयो मुझे वादो मां कदे भी का भी गलती न कनस बस मुझे न मार ओके माफी ना मौत मिले तो मौत खुदा जो वास्ते हो मुझे माफी दो मां कदे भी गलती न कनस मुझे न मारो अज पेरे पई या माफी घुरी पर असां मां राम जी का बि उमेद न रखजांइ जेकॾहिं तूं असांजी इज़त ते बदनामीअ जो टिको न लाई हा न ईअं बेकफनो थी दफ़न न थी हा अॼु तोखे बिना कफन जे दफ़न कंदुसि वली अल्लाह के मन मर न मां चवां तो मर मर मुझे नाज़ा नकल मारी सके नाज़ा जिंदा है जाओ तो नाज़ा जिंदा है लेकिन तो हमें जा हन्ना भी गरी आऊंगा चेक करे तवा नाज़ा के मारे छड़ियो तो पोइ तूं सोचे रहो मर तो पोइ तूं सोचे रहो मर ना जबल ना यह बेवकूफी न कर ना शेर खान ना मुखे न रोक मां नखे जिंदा कौन छड़ींदुस जबल नाज़ा जिंदा है इन जे बदले में असां नाज़ा के वापस कराए था सको जेकॾहिं तव्हां हिनखे मारे विधो न त पोइ नाज़ा पर राधा शेर खान ही तो चए थो त हिन नाज़ा खे मारे छॾियो आहे अनवर तव्हांखे बेवकूफ़ थो करे ऐं पंहिंजे मौत खे आसान बनाइण चाहे थो पर नाज़ा जिंदा है अलाए किथे हिननि उन मासूम खे लिकाए रखियो आहे
हाणे सौदो थींदो हिन जो। तूं भले केतिरी बि ना कर, तुझे न वलीअ सां सौदो थींदो, वलीअ सां मुंहिंजो। तुझे बदले में नाज़ा मोटाईंदासीं। पुट रखियल किथे आ? बाबा शहर वियो आहे। भला अनवर हिते आयो हो? हिते न आयो। हिते बि न आयो आ त पोइ वियो काॾे हूंदो? मता तू शहर ॾे निकिरी वियो हुजे ऐं अदा अनवर तव्हांजे उताक ते आयो हुजे ऐं उतां वापसि मोटी वियो हुजे। अॼु मां सॼो ॾींहुं उताक ते ऐं घर हुयुसि। वॾी ॻाल्हि त इहा अनवर असांजे ॻोठ में ई दाख़िल न थियो। पुट वरी बि तूं पंहिंजे दोस्तनि ऐं पंहिंजे पीउ खां जांच कजां। मता उन्हनि सां मिलियो हुजे ऐं उहे लाड़े विया हुजनिसि। मां बि जांच कयां थो ऐं तव्हां बि जांच कयो। मूंखे जीअं ख़बर पई मां बाबा खे ॿुधाईंदुसि या तव्हांखे फ़ोन करे ॿुधाईंदुसि। अदा हलण ई कर, रईस जे ॻोठ हली जांच था कयूं। ठीकु आहे, अच्छा। चाची सौट हाणे ठीक थी वियो आहे, ॿ टिनि ॾींहंनि में घर अची वेंदो। तूं अजाया पे परेशान थी। अलाह नई हयाती ॾिनी अथसि, वो 2 ॾींहंनि में घर अची वेंदो। पर मां परेशान आहियां त मुंहिंजे पुट जो दुश्मन केरु आहे ऐं केरु सॼण आहे, का बि ख़बर नथी पवे। जेको दिलासा थो ॾेई न, इहो ई रुस्तम जो दुश्मन थी। मां जॾहिं दुश्मन हुयुसि न त सभिनी पे सॼण सम्झो। जॾहिं मां सॼण थियो आहियां त मूंखे केर बि इतबार कोन थो करे। तूं जेकॾहिं भले साईं ते हथ बि रखी न, तॾहिं बि मूंखे तो ते यकीन न ईंदो। बाक़ी चाची भले तो ते यकीन करे। मुंहिंजी दिलि मथां जेको भार हुयो न, वो हल्को करे छॾियो। हाणे मुंहिंजे मथां को इतबार करे या न करे, मूंखे को फ़र्क़ु कोन थो पए। मूं तोखे पंहिंजे पुट रुस्तम जिया पालियो आहे। जॾहिं तूं बांबड़ा ॾींदो हुए न त तुंहिंजी माउ मरी वई ऐं तोखे मां करे पालियो आहे। तो में ऐं रुस्तम में मूं कॾहिं फ़र्क़ु नाहे महसूस कयो। ऐं इहो ई सोचींदी हुअसि त तूं ऐं रुस्तम सौट न पर सॻा भाइर आहियो। पर इन रिश्ते जे विच में इहे विछोटियूं रुस्तम न पर तूं पैदा कयूं आहिनि। हाँ चाची, मां अंधो थी वियो हुउसि, पंहिंजा सभु रिश्ता विसारे वेही रहियो हुउसि। पर चाची हाणे मां पंहिंजे कीअं ते ॾाढो पशेमान आहियां। जॾहिं मां सची दिलि सां माफ़ी घुरण थो चाहियां त मुंहिंजे मथां केर बि इतबार कोन थो करे। हाणे माफ़ीअ जो वक़्तु गुज़री चुको आहे। हाणे तोखे सज़ा मिलंदी, सज़ा। ऐं उहा सज़ा हाणे तोखे रुस्तम ॾे या कुदरत वारो ॾे। पर मां त चाहियां थी त तोखे सज़ा कुदरत वारो ॾे। रुस्तम जी सज़ा खां त तूं बची वेंदे, पर कुदरत जी सज़ा खां तोखे केरु बचाईंदो?